तारी कुल हमार दोस्त यार गोली खेलता रहा हम खेलत हई एमे का भाई गोली खेले को पढ़ा का करी बतावा दीदी पढ़े जा। अरे पढ़े जाए पढ़ लिख के क्यों का कर ले बा तू ना बताओ ती तोके बाबा साहब दिहले बाड़े हमनी के सम्मान हो काहे बदे करत बाड़ा अपन तू अपमान हो। अरे ये कौन बात है काहे न बात है बाबा साहब दिहले बाड़े हमनी के सम्मान हो काहे बदे करत बाड़ा अपन तू अपमान हो। घूमल से होई ना गुजरवा हो घूमल से होई ना गुजरवा हो बाबू पढ़ी लिखी ले लायकी करवा हो बाबू पढ़ी लिखी ले लायकी करवा हो। अच्छा ए दीदी पढ़ लिख के अधिकार लेवे के कहतारू और का करबा खाली घुमो बा। अच्छा ठीक बा तोके पता है माई बाप कितना कठिनाई कैली हम का हो दीदी पूरा बतावत थी कुछ तो जानकारी है ना। छुआ छूत के जिंदगी में जियले बाबू माई हो मनवा दी अपने बस में कैले रहले काबू हो। अच्छा ये बात हाँ हो यह बात है छुआ छूत के जिंदगी में जियले बाबू माई हो मनवा दी अपने बस में कैले रहले काबू हो। भोजन मिले नहीं घरवा भोजन मिले नहीं घरवा बाबू पढ़ी लिखी ले लायकी करवा हो बाबू पढ़ी लिखी ले लायकी करवा हो। हाँ कौन अधिकार मिल जाए पढ़ला लिखला से पढ़ के बाबा साहब का से का कर दे हैं ओके ना पता है खाली दिन भर गोलियां खेलबा। हाँ ये बात है बाबा साहब बहुत कुछ कैला हमनी खातिर बहुत कुछ कैले हम संविधान लिख देले हम सुना संविधान निर्माता भीम जन्म भीमा के गोदी जी संविधान का देना बाबू बनले पीएम मोदी जी। अच्छा मोदी जी संविधान के बदले भल बड़ा तब का बाबा जी का देन है संविधान निर्माता भीम जन्म भीमा के गोदी जी संविधान का देन है बाबू बनले पीएम मोदी जी। दीपू जी गई है बाबी चरवा बबीता गई है बाबी चरवा भैया पढ़ी लिखी ले लायकी करवा हो बाबू पढ़ी लिखी ले लायकी करवा हो बाबू पढ़ी लिखी ले लायकी करवा हो। ठीक है दीदी तब जात है स्कूले जा बाबू जा बाय बाय।